हाँ, हाँ, सगोजी, चिंता ही ना करो, सब तैयारी है। हाँ, ठीक है। कांई कियो सगोजी? सगोजी कवे, सगी जी ने कीं ना बताया। कीं नहीं है, ई हालचाल पूछां। ले बा गहणे की लिस्ट परा बता, आपणी लाडली के गहणो कितो करां? सोनो स्याणो कम सूं कम 200 ग्राम। जणे हेर आ ले छोरी के गहणो 300 ग्राम। 300 ग्राम? तो 200 ग्राम की तेरी इच्छा है, तो कीं इच्छा तो मेरी भी होसी नी फेर। बा पापा की परी है, तो मैं भी तो परी को पापा हूँ नी। हाँ भाई, हाँ। और चांदी कित्ती घालसो स्याणो? तू बता। आधा किलो स्याणो। बस? आ तो मेरी इच्छा की है, कीं इच्छा तो थारी भी है नी, परी का पापा हो नी पछे थे। हाँ भाई, बिल्कुल। जणा ले 1 किलो चांदी। अब तू मने या बता, गहणा को ऑर्डर देण ने सुजानगढ़ वाले जेडीजे ज्वेलर्स कद चालां? छुट्टी वाले दिन चालसां। ठीक है। रॉकेट सिंह जी, ओ रॉकेट सिंह जी। ओहो, सरपंच साहब। आज थे अठीने? आओ, बैठो, आओ। ना, ना, बैठूं कोनी, मैं बस एक काम आयो हूँ। हाँ, करो, हुक्म करो सरपंच साहब। पहला तो थाने बहुत बहुत बधाई हो, थारे घर में मांगलिक कार्य होण लाग रियो है, थारी बेटी के ब्याव के रूप में। धन्यवाद जी। अब सुणो म्हारी बात ध्यान हूँ। हाँ, बताओ। मैं चलाई है गांव में एक मुहिम। मुहिम आ चलाई है रॉकेट सिंह जी कि गांव में कोई घर में शादी हो, चाहे लड़के की हो, चाहे लड़की की हो, वो अगर शादी में 15 ग्राम हूँ ज्यादा सोनो और 150 ग्राम हूँ ज्यादा चांदी कोनी घाल सके। जणे हेर आ ले छोरी के गहणो 300 ग्राम, जणे आ ले 1 किलो चांदी। सरपंच साहब, पहला तो थे मने आ बताओ कि आ मुहिम चलाई है या कोई कानून बनायो है? जिका मानसी बांरे वास्ते तो मुहिम है, और जिका नहीं मानसी बांरे वास्ते कानून। अच्छा, और जे कानून को उल्लंघन होयो तो? तो गांव सूं न्यारा और सबका संबंध खत्म भी घर सूं। अरे, पर सरपंच साहब, ई कानून की के जरूरत पड़ गई गांव में? ओ इतो सख्त कानून क्यों? क्यों तो रॉकेट सिंह जी, सोने चांदी का भाव देख्या कोनी के थे? आसमान छू रिया है, आम आदमी की पहुंच सूं दूर हो रियो है। तो सरपंच साहब, थारी मुहिम सूं सोना चांदी के भाव में के फर्क पड़सी? अरे, आज कीं कोनी फर्क पड़े, काल जद आ मुहिम एक विशाल रूप ले लेसी। गांव गांव, शहर शहर तक फैल जासी, तो सोने चांदी की डिमांड कम हो जासी। क्योंकि ब्याव शादी में सोने की खपत बढ़ने सूं आंका भाव आसमान छू रिया है। और आ खपत आपां ही बढ़ाई है रॉकेट सिंह जी, और आपां ने इने रोकणी पड़सी, ताकि सोनो चांदी आम आदमी री औकात हूँ बाहर नहीं जावे। और आपां अगर ई मुहिम में सफल होया, तो सोने चांदी का भाव तो इयां नीचे गिरसी, जाणे तीसरी मंजिल कोई कूद के आत्महत्या करी है। हैं? हैं नहीं, हाँ। और थे गांव का धनी लोगां में हो, तो थाने मैं स्पेशल कह रियो हूँ कि थारी बेटी के ब्याव में कानून को उल्लंघन नहीं हुवे। ठीक है, कोनी हुवे सरपंच साहब। मने थासूं आ ही उम्मीद ही। धन्यवाद। चलो रे। अबे स्याणो? अबे के, अबे कीं कोनी, सोनो चांदी तो बितो ही घालसां जितो आपां सोच्यो। है? पर बे तो मना कर गया है नी। तो आपां बांरे कहणो चालां के? नहीं चालसां तो स्याणो मामलो बिगड़ जासी नी। बो तो देखती जा तू मेरे दिमाग को खेल। अरे स्याणो, काई चाले है थारे दिमाग में? गांव वाला संबंध तोड़ देसी। समय बतासी है। पर मन्ने तो आप बताओ कि थारे दिमाग में बात के है? देख, तू लुगाई है और मैं समझदार आदमी, और एक लुगाई ने समझदार आदमी सूं आ उम्मीद कदी नहीं करनी चाहिए कि वो आदमी बीने आगे को प्लान बता सके। मतलब? मतलब थारे लुगायां का पेट में बात पचे कोनी। सबसे पहला तू तेरी माँ ने फोन लगाई, हेलो माँ, मैं इयां सोचूं हां, तू किनी बताई मती भलो। और फिर बा ई माँ हाथों हाथ तेरे फोन काटते ही टक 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 छोटी बहन, अरे म्हारी फिरकी ओ प्लान बनायो है, तू किनी आगे ना बताई ना भलो। इयां करता करता आ बात एकदम आगे तक फैला देसी और लास्ट में आ बात बी इंसान तक पूगे ही सरसी, जिको ई सरपंच के कीं ना कीं लागतो होसी, सगो या धर्म भाई। ई वास्ते हूँ तने बताऊं कोनी, आपणे धीरज राखो, तने आपी ठा पड़ जासी। जेडीजे ज्वेलर्स, भारत सरकार द्वारा मान्यता प्राप्त BIS hallmarking licence धारक ज्वेलरी शोरूम। हमारे एप्लीकेशन को डाउनलोड करने के लिए स्क्रीन पर दिख रहे QR code को स्कैन करें। रॉकेट सिंह जी, ओ रॉकेट सिंह जी। ओहो, सरपंच साहब, आओ बैठां, चाय पियां। थारे घरे कोनी बैठ सकां अब। क्यों सरपंच साहब? क्योंकि थे कानून तोड़्यो है और बीरी एवज में थाने गांव सूं न्यारो कर दियो है, इर वास्ते। अलग ही कर दियो तो फिर मेरे घरे केमी आयो? एक तो मैं थाने आ बताण आयो हूं कि थाने गांव सूं अलग कर दियो है। और दूसरी? दूसरी आ कि थाने ओळबो देणे की इच्छा ही म्हारी कि थे गांव का समझदार आदमी होगे ओ के काम करियो है, म्हारी मुहिम में साथ क्यों कोनी दियो थे? गलत मुहिम में साथ देणो म्हारी किताब में कोनी सरपंच साहब। गलत मुहिम? आ मुहिम गलत की है? तो सरपंच साहब, पहला तो थे मने या बताओ कि थारी ई मुहिम को मुख्य उद्देश्य सोना चांदी को भाव कम करनो ही हो या फिर कोई और भी कारण हो? नहीं, नहीं, सोना चांदी का भाव कम हो जाए, ओ ही उद्देश्य हो। हाँ, तो हुवे कोनी भाव कम, चाहे कितनी कोशिश कर लिया, और भले ही एक कोनी 10 गांव और सागे जोड़ लिया तो भी भाव कम कोनी हुवे। और जद ई मुहिम सूं भाव कम होणा ही कोनी, तो मैं थारी बात मानी कोनी बस। क्यों, भाव कम क्यों कोनी होणा? तो म्हारा सरपंच साहब, सोनो चांदी सिर्फ आपणे भारत में ही कोनी, पूरे विश्व में है। और पूरे विश्व में है नी, जणा आंगा भाव पूरे विश्व की स्थिति पर ही निर्भर करे। अगर नहीं करे तो चलो मैं मानूं कि आपणे भारत में तो ब्याह शादी में गहणो घाले जणा भाव बध गया, पर विदेश में किसो ब्याह शादी में गहणो घाले है, बठे तो इसो चलन ही कोनी, बठे क्यों भाव बध गया? हैं? या फिर आपां लोग इतो ज्यादा सोनो घालण लाग गया ब्याह शादी में कि पूरे विश्व में भाव बढ़ गया, हैं? सरपंच साहब, सोनो सिर्फ ब्याह में घालण को गहणो कोनी, आ अंतर्राष्ट्रीय मुद्रा है, मुद्रा। इंग मायने दो बड़ा बड़ा देश आपस में व्यापार करे है, समझ्या? अरे बड़े बड़े देशां की अर्थव्यवस्था की नींव है सोनो चांदी, और थे सोचो आपां ब्याह में ने घाल के आंगा भाव गिरा देसां। गिरा दिया सरपंच साहब। समझाओ तो सावळ समझाओ, इयां बेइज्जती मत करो। और सरपंच साहब, थारली बात लारे चालां के ब्याह शादी में गहणो घालणो कोनी, तो अमेरिका, चाइना, इंग्लैंड, आने सबऊं ज्यादा खतरो आपां ब्याह ऊं है, क्योंकि आपां गहणो घालणो बंद कर देसां तो सोना को भाव गिर जासी, और सोना को भाव गिर जासी तो आं देसां कन तो सोना को बहुत सारो बड़ो भंडार है, वो पड़्यो पड़्यो बेकार हो जासी। सावळ समझा दो यार। थोड़ा सा आगे समझो यार। अरे सरपंच साहब, आज अगर सोनो चांदी सिर्फ भारत में ही होवे, दूसरा देशां कने नहीं होवे और आंगा भाव अंतर्राष्ट्रीय स्तर पर तय नहीं होता होवे, तो के ठा थारी बात थोड़ी घणी समझ में आवे, तो भी थोड़ी घणी समझ में आवे, समझ्या? तो इरो मतलब आपां गहणो घालणो बंद कर दां, तो भी इरा भाव ही बढ़सी? बिल्कुल बढ़सी सरपंच साहब। दुनिया में अगर शांति रहसी तो सब देशां में व्यापार बढ़सी, व्यापार बढ़सी तो सोना को लेन देन ज्यादा होसी और ज्यादा होसी तो सोना को भाव बढ़ना ही है। और इंगा विपरीत अगर विश्व में शांति नहीं रहसी तो भी भाव बढ़ना ही है। क्यों? क्योंकि शांति नहीं रही तो हर देश सोना को स्टॉक करसी। क्यों? के ठा आपातकालीन स्थिति में किसे देश को के खरीदनो पड़ जाए, और इमरजेंसी के मायने सोनो ही चले, पैसा तो चले कोनी, जणे भी भाव बढ़ना ही है। हाँ, कुछ विशेष परिस्थितियां में सोना चांदी के भाव थोड़ा बहुत ऊपर नीचे हो सके, बी में भी ज्यादा फर्क को पड़े नी। सीखो कीं, खाली सुणो। और थे घणी दूर जाओ ही क्यां, इतिहास ही देख लियो नी सोना चांदी को, आज तक बढ़ते ही आया है, तो आगे भी बढ़सी। ई वास्ते सरपंच साहब, मन्ने थारी मुहिम बेतुकी लागी, जद मैं थारे सागे होयो कोनी हूँ। सही बात है। और सरपंच साहब, थाने अगर भले वास्ते मुहिम चलाणी है नी, तो आ चलाओ कि जित्ती थारी जेब कहवे, बिना कर्जा के, जित्तो थे पोसाओ, बित्तो सोनो ज्यादा हूँ ज्यादा घालो। क्योंकि आगे स्यूं आगे इनकी कीमत बढ़णे री है। और जद भी आपातकालीन स्थिति आसी तो थारा जमीन, जायदाद, मकान सब है जठी रह जासी, आने सागे लेर कोन जा सको। सोनो चांदी इसी चीज है कि इमरजेंसी में चक्या और फट सागे लेर गया, क्योंकि आ ई बा धातु है जिकी आपां ने आपातकालीन स्थिति में एक जगह सूं दूसरी जगह बसाणा में मदद कर सके। क्यों? क्योंकि ई धातु ने आधी रात ने हर गली में, हर गांव में, हर मोहल्ला में, हर शहर में, हर देश के अंदर कदी कठी कीं बेच ल्यो। अरे सरपंच साहब, थाने मुहिम ही चलाणी है तो आ चलाओ नी के ब्याव शादियां मायने जिका आजकल फालतू खर्चा हो रहा है, बाने बंद करो। जियां कि 2-2, 4-4, 5-5 लाख रुपया में सारी सारी रात आधा अधूरा कपड़ा में छोरियां नचाई जा री है, जिनसूं संस्कार और रुपया दोनों को सत्यानाश हो रह्यो है, बीने बंद कराओ नी। और थाने मुहिम ही चलाणी है सरपंच साहब, तो आ चलाओ नी कि ब्याव शादियां में जिको आजकल दारू को चलन बढ़ियो है, बीने बंद करो, क्योंकि हर ब्याव के अंदर आजकल नॉर्मल सी बात है, हजारों लाखों रुपया की दारू तो। अरे थाने समाज को भलो ही करनो है, मुहिम ही चलाणी है, तो आ चलाओ नी सरपंच साहब, के आजकल ब्याव शादियां के मायने 10-10 तरह की सब्जियां, 15-15 तरह को मीठो, 6-6 तरह की रोटियां बणाई जा री है, जिको कोई तुक कोनी, अन्न की बर्बादी हो री है, पैसे की बर्बादी हो री है, बाने बंद कराओ नी। कहने को मतलब वही है सरपंच साहब के मुहिम बा चलाओ जिके सूं समाज को भलो हो सके, संस्कार जिंदा रह सके, संस्कार ने बचायो जा सके, जण मैं थारे सागे हूँ, समझ्या? यार रॉकेट सिंह जी, मारो जी तो इयां करे के सरपंच आली टोपी थाने पहरा दूं। पर अफसोस, चुनाव में दारू पर पैसा बहुत लागोड़ा है, जण थाने पहरा कोन सकूं, कवर भी तो करना है नी। आ देख लो, एक मुहिम आ भी चलाओ कि चुनाव लड़नो चाहिए जिको ईमानदारी लड़नो चाहिए, इंके मायने कोई प्रकार की दारू रिश्वत नहीं होनी चाहिए। अगली बार ड्राइव चुनाव लड़ूं हो, जण आ मुहिम चालू करसूं। जिते थे जिकी मुहिम बताई हो नी, ए चालू करसां। इंके मायने नेता लोग सहमत कोनी हुए। हाँ, हाँ, ठीक है, जियां थाने उचित लागे, आ मुहिमां के अंदर मैं थारे सागे हूँ सरपंच साहब। पूरे गांव में हेलो फेरा दो रे, के सरपंच जी रॉकेट सिंह जी घर चाय पी ली, तो अब बे गांव बारे कोनी है।